के माँ, सर में दर्द कर दिया मन्ने भी, क्यों गैस की ल्यावै थी तू? तन्ने कोनी बेरा, तेरा मामा कितना लालची सै। तेरे कारण तो रुपये दे देगा। अक छोरे ने पढ़ाई में चाहिए सै, our new अठन्नी कोनी काढता वो। ये मेरी पढ़ाई पूरी हो रही है माँ, ठीक है, किते नौकरी नाकरी का जिक्र करे। हाँ, तो नौकरी खातर भी तो रुपये चाहिएंगे, न्यू थोड़े आवेंगे। न्यू तो कोनी आवैं ना। तो बस तो फिर। तू इतना सांगा क्यों घाल के ल्याई इसमें? तो भाई, कई दिन रहना पड़ जा मनमान ने। हाँ, तो फिर तू डटेगी, मन्ने थोड़ी डाटेंगे। अच्छा, माँ के गेलो तो बेटा रहेगा, तै कित जागा? देख लिए भाई माँ। के देख लियो? और के तो। देख। वो मेरा मामा सोणे घर बना रखे इस तरह मामू ने, मैं तो बहुते दिन में आई सूं, देख। सोणे सोणे के? घेर देख ले। वहाँ बेर लाग रहे हैं वो यार तो। हाँ तो फिर, तेरा नाना बो के गया था बड़बेरी। फिर मेरा नाना बो गया, पड़वावेगी इसने। मैं कोन्या पड़वांदी, मैं तो न्यू कहूँ सूं, तेरे नाना की बोई ओड़ी बड़बेरी सै या। अब देख ले, कितना सुथरा घर बना रख्या सै। सुथरा तो बना रख्या घर तो। फिर भाई, आजा। तेरा मामा तो देख, सोण लाग रहा सै। भाई। मामा, राम राम। ओहो, अशोक, राम राम बेटा, राम राम। ठीक सो मामा? हाँ, आए, राजी सै? हाँ, राजी हूँ भाई। बैठ जाए। राम राम भाई। आए, कई दिन में चक्कर मारया बे तन्ने तो। अरे। काम कर दिया ये बात ना तो। अरे, के बात? राम राम बेटा, राम राम। राम राम भाभी। अरे, कुर्सी लिया, ऊपर बैठण में। आड़े बैठ जा। कुर्सी ल्याण ने मिनिस्टर लाग रहा है, हांडै सुसरा टकणे भिड़ांदा, काम धंधा किमे करणा ही नहीं इसने। अरे। हैं, गेल गेल बुआ इसने तू कर ले है, के बात इसकी, किमे तो सिखा, लगाती पल्ला सर किमे। अरे बेटा, अरे किमे चाह पाणी पी ले, दो लाने दो के? देख जा रे बाबू, तू तो सारा दिन खा और अपना खाट तोड़न बैठ जाए। अरे, किसी बात करे सै, मेरे भाई बिना तो पत्ता भी कोनी हिले, खोली खुलै सै अर बंदी बंधै सै, किसी नहीं, ये टूची बात ना कर भाई, मेरे भाई का देख। हाँ, टूची टाची हो रही है बुआ। बुआ, इस आदत ने बदल ले, अच्छी बात कोन्या है। तीसरा दिन झोला ठा के तू गदड़ देणी आगे बढ़ जावे, के कुछ खर्चा कोनी होंदा? 15 दिन पहला आई नहीं रही थी तू, अर गेल इसने ले आवे है। अरे छोरा, न्यू किस तरह बोलै सै? देखिए भाई, तेरे होंदे हंसती न्यू लाग रहा बोलण में। फालतू ना बोल्या कर भाई, इसका ये घर कोन्या, के भाई जीवै सै, या न्यू या होगी भाई। बाबू, आए तो जाओ, हम नाटदे कोनी आण तै, लेकिन हिसाब से चालना पड़ेगा। ब्याह ठा राख्या हमें, उजाड़ खाना कोनी हो। अरे के पट मेली बाजगी भाई, उजाड़ खाना कोनी, आई ने देर कोनी होई सै, भाषण देण लाग गया भाई। देख ले भाई। बात न्यू आई है, आई है, आई है करण लाग रहा। अपना तिगनी ठाओ और चल भाई, नए नए सूट रोज पहराए जाओ। तेरी लुगाई कोन जांदी के गाम, न्यू बता दे मन्ने। मेरी तो 8 महीना में गई थी, बुआ की तीसरे दिन कोन गई, और उसकी उम्र देख और बुआ की उम्र देख। मैं जीऊं सूं ना भाई, तन्ने आ जाएगी, मैं मरया पाछै टाला कर दी बुलाने की। बाबू, तेरी पेंशन में तो तेरा तमाखू भी कोनी आंदा। तमाखू ना आंदा फालतू। तै कही जा सै, अक बेबे कोई बात कोन, चक्कर मारती रहा करे। अब फिर तू आ जा कर, इसती क्या ले आ कर, यो के है? तो फिर इसने और किसके भरोसे छोड़ूं? फिर तेरा ने। ये ले। और घर घर में इतना बेरा ऐसे भाई, आजकल कोई रोटी ना देगा, कौन रोटी देगा? और फिर ये बस हम क्या कड़ बैठ जाई, कड़ कोने, इसा ही और दिमाग से इसका ना भाभी फिर मेरे पीछे भाई, इसा ही दिमाग रह रहा मेरा तो। बता। नाट्या था। चा बनवा दे, रुक्का मार के ना। हाँ। अरे भाई। बस रो देऊं होटल मारे, कई बावर्ची लाग रहे ना काम करने। आपे बना लिया होगी। प्रदीप, जमा शर्म लिहाज कोन्या। बाबू, शर्म लिहाज की बात हूँ तेरे थी। हिसाब से देख, हम भी कहो या बात है भाई, टेम का चलना हो माणस का, टेम तो हिसाब तो चल जी, ठीक रहे, आदत का बेरा नहीं बुआ का। आई तो यार न्यू सब राजी खुशियां बेरा ले जाएंगी। चल भीतर। हाँ? आन दिया तो हमने रुवा दिया। ए बेटी, मैं तो आड़े पी लूं, कड़ा भीतर बड़न देगा, सांस सुना दी इसने। आजा, आजा। जा, जा। तो बाण सै, उठ ले। जा माँ। हाँ, मेरी बाण सै, कुत्ता हूँ मैं। थमे हो दो इसी में घर में बढ़िया। आई थी, अब 6 महीने करके गई थी। ए, क्यों रो तो पसीना आ गया था, पंखा चला ली भीतर, जा। किसने करके गई थी 6 महीने का? तो जा फिर, न्यू कौन बोल्या कर, घर आए उड़ता है। जिब का लाग रहा स्कीम की कौन है? किसे ने, भाई, ये राज भतीजे थोड़ा, छोटो री बुआ थोड़ा। रुवाई दी। आड़ा कड़िया नहीं, आ सच्चो बैठदा ने। आ बेटा, तू के काम कुम करया करे बे? खुर बनाया करे बाबू, तू ही पकड़ा गयो काम है। हांडा धक्के खांदा सुसरा यो। खुर के न्यू ही बन जा के, मैं आज के चार रुपया बांधने पड़े हैं, जिब जाके बड़ा मावस है। और भाणजां ने देख के रोया ना करे, भाणजां तो लोग जिमावस है। इस तासा तो काग ने जिमा दे, काग ने, वो फायदा करा घणा। फायदा करा। यो तो दूसरी बिल्ली वाले काम करे सै, उसे घर में खाओ, उसे में छेद। वो भाई, एक बात बताऊं तने, तू अपनी चा पी ले, और हाथ जोड़ूं मेरे भाई, तीसरा दिन न्यू गेल गेल मत ना आया कर तू, बड्डा समझदार सै, अपना काम धाम पकड़ ले, घणा ठीक रहेगा। हाँ, ब्याह जागा, गेड़ा में जागा, नहीं तारी ताड़ा का किसने? वो किसा ढंग हो रहा है इनका, 1.5 घंटा हो गया इन्हें सुनाते नहीं। अरे भाई का दिमाग डिग रहा है, इसा ही दिमाग सै, उसका बता बुरा ना मानी बेटा। दिमाग तुम्हारा डिग रहा है, अरे इस प्रेम में आ जावा। हाँ। तो आना चाहिए, तेरा मामा तो कोन बोल्या किमी, मैं तो ढंग तै बोलूं सूं भाई। ठीक सै मामा। बेटी, एक बात बता दे मन्ने, मेरे बहुत दिन की खटक री सै। यो प्रदीप तेरे गेल तो ठीक रहंदा होगा, अरे क्यों तेरा सुसरा? हाँ बुआ, ठीक रहवै है, ठीक रहण नै बता, इसी तो कोई दिक्कत कोनी हमनै। बेटी घणे कंजूस सै, माखी चूस है। हाँ, वो छोटना छोरा ठीक सै इनमें। क्यों, शुरू तै पढ़ाई करी सै, अर नेचर का भी ठीक सै। अच्छा, नरेश? हाँ। तो वो बुआ, वो तो बाहर भीतर रहा है, तो ये जो माणस घर में रहवै है ना, तो घर किस हिसाब तै चलाणा है, वो चीज तो देख के चालणी पड़ै है। हाँ, थोड़ा बहुत है न्यू भाई, बेरान कोनी करते ये, थोड़ा बचाण में थोड़ा ज्यादा विश्वास राखै हैं पीसा। ए बेटी, बचाणा, मैंने कुछ माणस मर जा दिखावै कोनी, 1 रुपये की गोली ना छूटै इनके हाथ तै, किसी बात को आओ सै, बस मैं बुआ हैगी ना, मैं बता देणी, मेरे मुंह तै शोभा ना लागै। इसी तो कोई बात कोनी बुआ, म्हारी बीमारी हो जा तो पट दे ही कह दे, गोली दवाई ले ले, डॉक्टर कै दिखा। हाँ, कह दे सै, एक तो कहणा होया, अर एक पट दे ही डॉक्टर आ जा, अर काढ के गोली दे दे तो आराम हो जा। इब ले कह तो मैं भी दूंगी, बेटी यो ले ले, वो ले ले, तो तू न्यू कहेगी बहुत अच्छी सै बुआ। मन्नै बेरा सै सारी बातां का, ना ढके ढोल उघड़वावै। क्यां तै बुआ, ऐसा के हो गया? कौन से ढोलां की बात करै है रे? ए वा मेरली भाभी कर्रा कर्रा के मरगी, इन्नै किसे नै ना सुणी। सुणी कोन्या? किसी बात करण लाग रही है बुआ? ये तो न्यू बताया करैं, अक सारे डॉक्टरां कै ले जा ले जा कै नै दिखा ली थी, किते की दवाई ना लागी उसकै। बेटी, मेरा तो पेटा ही ना भर रहा। बुआ, राम हाँ राम। बेटी, राम राम बेटी। ठीक सै? हाँ, ठीक सूं लाडो, बस, बस बेटा, बस। पेटा क्यां तै ना भर रहा बुआ, इसी के बात होगी थी? मन्नै लागै सै कि मैंने किमे करया सै इन्नै, मेरा भीतरला गवाही ना दे रहा। किसी बात करै है बुआ? एक तेरे इन बेटियां की तो माँ थी वा, हैं, मेरे सुसरे की बहू थी वा, ये क्यों किमे करेंगी वो गेला? हाँ, माँ थी, बहू थी। हाँ। रुपया ना छुट्या करता, डॉक्टर तो रुपया लेवैगा रुपया, उननै के मतलब है? अक किसकै या बीमारी सै, तन्नै भी बेरा होगा ना, ओड बड़ी तू हो कै आई थारे घर तै, जो पैसा फेंको अर तमाशा देखो। या तो सही बुआ ले। बस तो बेटी, और देख बुआ। के बात होगी बुआ, न्यू इतनी दुखी क्यां तै हो रही है? किमे तो आंदे के साथ, तेरला जेठ सै ना, वो न्यूए खामखा बुआ के सिर पर चढ़ गया, जब का न्यू माड़ा मन कर रही थी। ओहो बुआ, जब के होगी, भतीजा तेरा, कह दिया करै। ए बेटी, मैं भतीजे की तार कोनी मानती। बस बात तो मेरी भाभी का तो भीतर फाटै सै। वैसे वो तो क्यूकर उल्टी आओगी बुआ, जै बर आओ, जै आया करदी जी तो न्यू छाती कै लाया करदी कदे भी। वा तो उल्टी क्यूकर आओगी बुआ, जै बर आओ है, जै बर न्यू हरख ठा दे है, अपणे भी अर हमनै भी न्यू रुवा कै नै जा है, बस चुप हो जा। बेटी की ढाळ राख्या करती। तो बुआ एक बात और कहूँ, चल इननै तो इलाज ना करवाया, मेरा फूफा भी तो फौज में था, तू करवा देवै इलाज। और के? हे बेटी, मेरे धोरै थी ना, हाँ। जिब तो आराम भी हो गया था, डॉक्टर नै न्यू कही थी, इसकी दवाई चलेंगी, जीवेगी इतने। अच्छा। इब इन्नै मेरे धोरै भी कोनी छोड़ी, मन्नै तो हॉस्पिटल ले, स्याणे ले, मेरी भाभी नै मुंह में तै चीज काढी, मन्नै वाए चीज दी। मखा मन्नै किमे ना चाहिए, बस मेरी भाभी ठीक होणी चाहिए। बस तो बुआ, उनमें सांस इतने दिन के थे। ना बेटी, हाँ। सांस तो मेरी भाभी में घणे थे। फिर मैं कहूँ सूं, जीणा अर मरणा बुआ किसके हाथ में? ऊपरले के हाथ में हो। बस न्यू ना करै। हाँ। मैं शाम नै मिल के आई, तड़कै पहले फोन आ गया कि गई तेरी भाभी, तो मैं क्यूकर सबर कर लूं बेटी? बस बुआ, बस, बस, ये तो सबर करना ही पड़ेगा। इब हमनै भी देखी अड़ै सासू पावै, आगे तै आगे हर एक चीज बतावै, हैं? हैं? बिना सासू के निरी सासू हो जा है। हाँ। हैं? जब सासू होंदे तो हमनै भी क्याहें की चिंता ना थी। इब या तो बेचारी बड्डी, सारी जिम्मेवारी इसके ऊपर आ रही है। बस। ठीक है, सही बेटी। पाणी ल्या दूं बुआ ती। हाँ, अर तू बैठ ले। मेरा तो कलेजा खड़ा हो जा सै बेटी। पाँ धोण ती ल्याऊं, ताता पाणी करके तेरे ती। थोड़े पाँ डबो लिए जाड्ड में। कै बार तार जोड़ लिया। या राणी तेरी इब किसे काम की ना आ रही, ये ना कबाड़ी कै बेच दे। ले आ री ना, ठा के खड़ा हो जाएगा। तन्नै बेच आऊंगा किते? ना, मैं तो पूरी जिंदगी झेलनी पड़ूंगी। तो फिर या तो मुंह तै ना बोलती, डिगा दे, चली जाएगी, पर मन्नै क्यूकर डिगा देगा? अरे फिर या भी तो ठीक ठाक चालण लाग रही है, के दिक्कत सै? क्यां में चाल रहा है ठीक ठाक, दूसरे दिन तो ये पुर्जे ढीले होए रहे हैं। कोई बात कोनी है, इसा ए मैं हूँ। एक बात बता, घरां आए ओड़ मेहमान तै न्यू बात करै ना, ज्यूकर आपनै बात करी है बुआ तै, फराळ फराळ रोण लाग रही थी, मुश्किल तै चुप करवा के नै आई हूँ। मेहमान बेरा कौण होया करै है, जो साल दो साल में आवै अर घंटा 20 मिनट खातर रहवै अर सब तै प्यार तै बोलै, सब नै एक साथ राखै, वो मेहमान कोनी होंदा जो तीसरा दिन आए खड़्या रहै अर चुगली चाटे राखै। क्यां की चुगली चाटी राख दी? घर की बड्डी छोरी है या, हैं? अर इतना हेज प्रेम माँ की गेल्यां इसका, भूंडे ढाळ याद कर कर के रोण लाग रही थी माँ नै। तन्नै देखी है? और के, कहवै थी ना बोली, या तो कहवै, तन्नै कदे माँ के गेल्यां हेज प्रेम देख्या के? तो मन्नै तो माँ ए ना देखी आए पाछै। तो फिर तन्नै के बेरा? तो बतावै थी, न्यू कहवै थी, आंदे के साथ न्यू छाती कै ला लिया करती। माँ ए माँ छाती कै लाया करदी, या तो दूर भगाया करदी, या तो बाबू बाबू कहाणी चाल्या करती बस, अक मेरा भाई, मेरा भाई। उस टाइम पे बेरा के होया करता, माँ तो दे देंदी 100-50 रुपये, बाबू बाहर नै लिकड़दे होणी 1000-500 रुपये पकड़ा देंदा, ज्यां तै भाई के जम मर जांदी। ओहो, नणद भावजां की आपस में छोटी मोटी कहा सुनी होए जाया करे। वा कहा सुनी आपने देख ली अर आप तो दिल पे ले बैठे हो उस बात नै। आप भी तो बालक होगे उस टाइम पे, क्यों छोटी ही बात की राड़ बना राखी है। बाकी मैं न्यू कहूँ हूँ, देख, जो भी है, सै तो आपणे तै बड्डी, इज्जत तै, प्यार प्रेम तै बात करण का फर्ज बणा था आपका। ये बेरा क्यां तै रोवै है, मैं बताऊंगा हकीकत। बाबू आ रहा अपणे पाळे में, ठीक सै, इसके पाळे में कोन्या, ये वहाँ 1000, 2000 तो मिलदे कोन्या। उस टाइम पर तो अपणे हिसाब तै चाल्या करता, इब चाल अपणे हिसाब तै। छोरी है ताई ओड़ की, माँ नै तो करनी ही पड़ेगी। अरे माँ तो हिसाब सिर चलदी होगी, एक के आदमी करता होगा घर में, सारे चौधरी बणोगे। टिकाई तै तो बोल लेंदा ना, वो छोरे तै टिकाई तै बोल्या तू अशोक तै, न्यूए बुआ के सर पै आया है एकदम तै। मैं गया था महीना पहलां, ओड़ै ही नी कहा, इसे बात पर रोला हो रहा था टूटियां पे। यो छोरा किमे काम कोनी करता, ओड़ै भी न्यू हांडै डग डग करता और उरै गेल ले आवै है। इसती किमे काम धाम पकड़ावै। के उम्र सै इसकी, ब्याह था के ना, किमे आगे का घर खुलै। और तो ब्याह तो जब होगा जब किमे काम धंधा करेगा, कर लेगा फिर कौन? करांदी कोनी अगली, कर देगा कुण है? ओहो, छोड़, फिर क्यों करवाओगी? फूफा की फौज की पिलसण आण लाग रही, अगले नै खाण नै मिलण लाग रहा, बता। उस फौज में कोई छोरी कोनी दे अपणी, ठीक सै, यो काले गट्ट्यां आला 35 साल तै ऊपर का हो रहा है। तू कित जा, न्यू बता दे, बाबू पूछै था। खेत में जा हूँ, तो वो सारे जमींदार इकट्ठे हो रहे हैं। सुलझी कोनी है वा बात? कोनी सुलझी है, पीसां में जूत बाज रहे हैं। तो फिर न्यू कौन देण लाग गया अपने किल्ले, बता, कौन राह देगा किल्ले में? कहे वो बावली बूच नहीं हो रहा फैक्ट्री वाला। तो यार अगले नै रास्ता तो चाहिएगा, ओड़ को तो एक करम का राह है, इब उसनै चाहिए 30 फुट जगह। हाँ तो कौन देगा? दो जने भी अड़ गए तो कड़ तै काढ लेगा 30 फुट राह वो। बात तो देख स्याणी करी बात बनेगी। आ जा तै, और थोड़े बहुत रुपये में ना मानियो, रुपये चोखे मांगियो। अगले नै 50 लाख रुपये किल्ले के हिसाब तै देणे कर लिए। इब जमा सोने के झालरे कोनी पकड़ाओ तो हमारे। देख ले तू भी, कई दिन मैं चलाऊं हूँ ना, सुसरी में कटाके उठे हैं। रेखा, हाँ बे। तेरे जेठ का फोन आ गया, दो मजदूर लगा रखे उन्नै खेत में, मन्नै तो उनकी रोटी पोणी पड़ेंगी, वे रोटी खा के ना आ रहे होंगे, तो एक बार घेर में चली जा, डांगरां का सानी सपानी का कर आ, और ना बरसीन की गठड़ी पड़ी होगी, वा जरूर काट कर रला दिए ना, सूखी तूड़ी नै नहीं खावेंगे। कोई बात कोन्या, तू चिंता ना करे, मैं भी निमटा के आई, पर मैं न्यू कहूँ थी, दो परांठे बना दिए मेरे, आज रोटी खाण का कती मन कोनी। हे, बना तो दूंगी, पर आच्छे ना होते, फेर गांडे की उल्टी गेरती। ना, हजम ना होते ये परांठे रोज की रोज। देख, किस तरह लाड हो रहा दोनों दुरानी जिठानियां का। मैं खिंडाऊंगी थारे लाड प्यार, डट जाओ एक बार। ए, दिन में तो हजम होए जाया करे, बना दिए ना बे। अच्छा ठीक सै, तो इब रोटी सेकूंगी जब दो परांठे भी सेक दूंगी। तू गद्दे ही भाज के यो काम कर आ। ना, इब निमटा आऊंगी मैं घेर का, तो तू चिंता ना करिए घेर के काम की। ए बेटी, डट जा। एकली के करेगी या? मैं चली जाऊंगी और गेल ला के दोनों काम करवा आऊंगी। ना ना बुआ, तू आड़ै आराम तै खा पी, मन्नै तो सारी हाण की आदत है, मैं आप कर आऊंगी। तू दुखी होगी, खामखां कर आओगी या? ए बेटी, कोनी दुखी हूँ मैं, ओड़ै भी तो करूँ मैं सूं। चल। जी कोनी लागै बुआ का। ओड़ै बैठा रखिए। ठीक सै। चल बेटा, चल। ले बेटा। आ जा बुआ। आ गई। पहले इन बरसीम नै काट देंगे। ए रेखा। हाँ बुआ। ए बेटी, बरसीम तो पाछै काट लिए, सुन मेरी बात, दो घड़ी बैठ जा। ए बुआ, बैठण का कित टाइम सै? इब काट दें, थोड़ी वार लागै, तू बैठ जा। ये तो कुछ बात करनी है लाडो, ओड़ै तो टेम लग गया ना। अच्छा। और बतला लियो, तेरे तो आई सूं जिद की तै बतलाई कोनी सूं। हाँ, टेम तो लग गया ना बुआ। हाँ। कोई बात ना, ठीक ठाक तो है ना, मतलब के बात होगी? ये बात तो ठीक ए सै, और जब तू मानेगी तो तेरे काम की भी सै। तन्नै बेरा सै, बुआ बेकाम की तो बात करया कोनी करै। हाँ, बेकाम की तो क्यों करेगी बुआ, पर बात के है? मेरे टेंशन होने लाग रही है किसी, के बात है? तेरे दिमाग में बिठाने की बात सै। क्यों? तो एक नौकरानी समझ राखी, मैं तो देखण लाग रही सूं, आई सूं जिद की, छोरा सै वो घर नै, और तेरा मोर सा बंध रहा सै, यो कर ले रेखा, यो कर ले रेखा, यो कर ले रेखा। तो के हो गया बुआ, ये तो म्हारा घर का काम सै, करणा ही पड़ेगा, वा करो, मैं करूँ, बात तो एक है। हाँ, देख, कितनी सुथरी बात कही सै। तै तो म्हारे घर के समझ रही सै ना, अगली तो ना समझ रही, एक मेरी दोराणी सै अर देवर सै, अगली तो बरोबर नहीं समझ रही सै। ना बुआ, इसी तो कोई बात कोन्या, सुथरा ढाळ रहवै है बेबे भी। हाँ। और काम तो वा भी करे है। बेटी देख, मन्नै भुंडे कोनी लागदे, मन्नै बेरा सै इस घर में तो उड़ जोड़ होके जा रही हूँ मैं। और एक बात तो सौ कै तोड़ की एक और सै, क्यों घणे कान खाए, मेन बात सै वा बता दूँ तन्नै सही सही तो। फैक्ट्री लागी सै म्हारे किल्यां में आगे, और उननै चाहिए सै राई, तो वा राई बणै सै म्हारे किल्यां में को। थारे किल्यां में के? अच्छा। हाँ, मेरे भाई। तो ये भाई तो दो ही सै। मतलब म्हारे किल्यां में के? ये मेरे भाई के किल्ले तो हम इब्बे पहले के बारे बारे करण लागी। अच्छा। हाँ, तो मेरे भतीजा का भी तो हक सै ना। तो उसनै बुला ले, 50 लाख की कीमत सै, अर हो जा मन्नै फालतू भी। मैं तो न्यू सोचूं बेटी, छोरे नै बुला ले, अपणे हक बंटवा लेगा। 50 लाख? बुआ, मेरे आगे तो इस बात का कोई जिक्र ए कोन्या। मन्ने तो बेरा ए कोन्या कौन सी राही कड़े के लिकड़ेगी अर कड़े का के मिलेगा। बाणिए नै फैक्ट्री करी सै, अर उसनै राही तो चाहिएगी, राही नै देणा पड़ेगा। तो मैं न्यू कहूँ सूं, छोरे नै बुला के आधा करवा ले, गेल्यां ना रह जा, ये तो सारे नै निगल जाएंगे और खा के डकार भी ना मारेंगे। तो बुआ, या बात तो इनने म्हारे ती बताणी चाहिए थी। क्यों बताऊंगे? मेरे आगे तो जिक्रा करणा ही चाहिए था। या के मतलब होया? बराबर की सै, हिस्सा तो सब क्यां ए में। या तो शुक्र सै मैं मौका पा रही सूं, ना बांस मन्ने भी कोनी पाटे रे, मन्ने नहीं पाटे तो तेरे ते कौन बतावै था? ए बुआ, मन्ने तो इस बारे में कदे सोची ए ना थी अक ये म्हारी गेल्या इसा कर सके हैं। मैं तो मोह ममता में फंस रही थी। मैं तो अपनी बड्डी भाणजी सी मान्या करूँ रीना ने। मन्ने ना बेरा था इतनी बेकार है या। न्यू ए खा खा की पथवारी कोनी हो री, सारा सब किमे हजम हो सै, जिब्बे तो फूली की काटड़ी की ढाल है, इसी आई थी सुक्की दंदण है, तन्ने के बेरा, मन्ने बेरा सै। मन्ने तो तेरे कानी देख्या सै, कई दिन होगे मन्ने देखदी आणी बैठी बैठी ने। बता, मोरी में का पकड़ के खींच रखी सै, ना इसी गलौट सी आई थी तो जमाए देखिए इब, किसी बना दी, जणा तो काम आली बाई सै। बुआ, ठीक सै, ले मैं बरसीम काट दूँ। आग लागण दे ना बरसीन का, काम सै उस पर ध्यान दे लेना। बरसीन, बरसीन, यो काम कर लियो, वो कर लियो, चौथा में, चौथा तो बाहर भी लिकड़ दिया कर कदे। खाना भाई तो काटनी पड़ेगी। ये के तू गेरन मटिया तेल। किल्ली चास दी और आग अपने आप पकड़ जाएगी। इतना ही काम था अनीता, तन्ने कर दिया। इब देख तू झटके आगे आगे, मोटी माई, तन्ने बड़ा मुट्ठी में बांध के घर राख रख्या था। प्रदीप, आदमियां का यो फर्क सै भाई, देख, हैं? वाह, आदमियां तो सारा ही फर्क है। भाई, 50 लाख रुपये दे थे, आदमी इकट्ठे होते 60 मिल गए। हाँ, बढ़िया काम हो गया। और यो तो 50 लाख में के टोटा था बाबू, राह की जमीन तो देणी थी, किल्ले थोड़ी बेचने थे। अरे पागल, फालतू ही पैसे आए सैं। यो तो सतबीर सै, नाश की जड़ बैठा है, यो कोनी बात बणन दे था। आग लागण दे ना मामा। एक बात बताऊं, इस फैक्ट्री में बहुत बड्डी आरओ लाग रही है, 2.5-3 इंची पाणी प्रेशर का है। जब वारी सबेरी आ रहा पैर में पाणी लाण खातर पूछणा पड़ जाए नो बोर है, तो इब अगला कोनी दे। सही हो गया। ये 10 लाख रुपया न रखे तो यो, और लाख रुपया का फर्क भी कोनी पड़्या। तो और दे देंगे ना थोड़ा घणा। इब तो ने मामा, मेरी भी नौकरी वाली तान लग जाएगी। अच्छा रे। हाँ, सुथरा काम हो जाएगा। भाई, लाग जा बढ़िया सा, पाप खड़्या हो जाएगा और घर बार भी तेरा खुल जाएगा और मौज हो जाएगी। जा कद जागा? जा मामा, फिर उसमें बड़ा खर्चा लगेगा। खर्चा? हाँ, 5 लाख रुपए चाहिए। तो लगा दियो हम भाई, और के? 5 लाख में अपना नौकरी तो मिले सै। तो मामा, म्हारे धोरै रुपये कड़े हैं, ये थारे धोरै इतने रुपये आ रहे हैं, दे दो 5 लाख रुपये। कितने आ रहे भाई? और ये 50-60 लाख रुपये आ गए। किल्ला बेचा हमने, 3.5 कनाल जमीन आई है सारी, किल्ला थोड़ी बेचा है। देख भाई, टोटा तो सै कोनी, 17-18 लाख रुपया आए सै थारे, और 3 कनाल का के जिक्र करे है, थोड़ी बहुत गई सै। देख ले मामा। भाई, म्हारो पीली पंजी कोनी, के देख ले मामा। देखे, तो टोटा आंदा ने यार, तेरा भाणजा नौकरी लागे है, तेरा ही नाम होगा आगे। ओ खागड़िया, जमीन गई सै, हम जमीन के बदले जमीन लेंगे, और तेरे तो पीपल तो पैसे दे के करांगे भाई? वो तो रास्ते में गई है, क्यों क्यों घणे रुपये गई होगी। म्हारी गई होगी। अरे किते टिब्बे टाब्बे जमीन ले लियो, थोड़े मिल जाएगी। एक बात बताऊं तने, आड़े तो हमें आ जाओ, तीसरे दिन झोला टेक दो और खा लो टिकड़ है, ये थोड़े हैं के? अरे तो रिश्तेदारी तो हो रहा है, मेरा बापू तो आड़े ब्याह रखा था, और किसके साथ भाई? तो तेरा बाप ब्याह रखा था भाई, तू कोनी ब्याह रखा? म्हारा धक्के खसम ना बने, मैं मारूंगा थारा धक्के, ये मेरा बापू फिर मेरे सर पर चढ़ेगा, है मेरे तो जात का हो रहा है। और भाई पैसे पैसे न और किते ले लियो, और घणी रिश्तेदारी सै, और भी होगी क्या, या ऐसा एक है। अरे एक बात बता दे बाबू, मेरे फूफा की ऑपरेशन आने ला रही है, के मलियामेट हो रहा भाई? हाँ भाई, कितने का हुआ है? 2 लाख रुपया हुए हैं। अरे छोरी नी छापरी, म्हारा कौन सी है? म्हारी तो जमीन ने भी की होगी। फिर एकदम से जोटा लग गया खड़ा कर तो। तो थारी बेच दे, अगला दे। तो तेरा बाप ने तो घणे दिन हो गए पिलसण लेंदी नू, बता दे। फिर पिलसण लेंदी घणे दिन हो गए ने। बाबू चाल अपना घरां, क्यों माथा मारा है? बेरा है नहीं इनका, माँ बेटियां का। लालच के सिवाय इनका तो और किमे है कोनी। लालच क्यों था इसमें? ये थारे तो पीछे आ रहे हैं। अरे तू तो उठा के जा मेरा भाई, माथा खराब ना कर। देख, देख, लगे आदमी कोनी। हाँ, कदे न्यू कर दिया, कदे न्यू कर दिया। ये ना के हो रहा सै। माँ, करवा दी होगी बेइज्जती। अरे, के होगी बेइज्जती? उन सत्यानाश यार, इतने रुपये मिल रहे हैं, और मैंने 5 लाख रुपये कह दी, मैं पड़ा वो गद्दी टंडाला। वो तो सही, वो तो देख के जिद्दे राजी कोनी था। और मैं तो नाटू था, ना चल माँ, ना चल, कोनी पैर पड़न के। न्यू बता, ना आंदे तो इस बात का क्यूकर बेरा पाटा है रे? कड़े किसी किसी बात करण लाग जी तो तू भी लंबी लंबी हाँकै थी, मैं इतने रुपये दिवा ल्याऊंगी, इतना न्यू कर दूंगी, मैं न्यू कर दूंगी, तेरे कन किम्मे भी कोनी आया माँ। ये ब्याह है नरपी, मैं भी करूंगी बात। के करेगी? मैं कहूंगी भाई, मन्ने मेरा भी हिस्सा चाहिए मन्ने। मैं कुछ झोला झंडी ठा ले और चल अपना घर ना, ठीक रहेगी। किसी बड़ी बात करण लाग रहा सै, इबे तो कहानी शुरू होई सै। बम्ब तो पाटणा बाकी सै ना। रहण दे, रहण दे, फिल्म बनाण नै आड़ै, हाँ। ना अपणे डांडे लागेंगे। क्यों लागेंगे डांडे? मन्नै आड़ै जन्म ना ले रख्या। ठ्यावस कर ले तू एक बार। अर रही बात, इनकै गेल तेरी ना बणै सै, कान्ना काट दिया कर, तन्नै कोई कहवै तो उठ के चल दिया कर नीन्नै बीन्नै। रोटियां टाइम पर बढ़ जाया कर, सवेरे लिकड़ जाया कर कित्ते भी। मैं तो चल्या जाया करूंगा, जोहड़ जाड़ पर चल्या जाया करूंगा, शाम नै आ जाऊंगा। हाँ, तो बस तो फिर इनकै गेल रहणा जरूरी है तन्नै? बाकी न्यू बता माँ, इतने रुपये मिलेंगे, ये किधर रहेंगे? न्यू कहा जमीन का बदला जमीन लेंगे। हाँ, लेंगे जमीन, मैं दूंगी ना जमीन। अरे माँ, तो मैं भी न्यू, मैं तो तन्नै एक बार फेर कहूँ सूं, सोच ले, विचार ले। अरे सोच रखी है मन्नै, इस घर की जमा न्यू डली डली नहीं खिंड लेगी ना, इतना नहीं कालजा में ठंडक ना पड़ै भाई। आग तो मेरे भी घणी लाग रही सै। ले देख लूंगा माँ। देख ले, मैं मेरी आग नै बुझा के ना भाई जी तसल्ली बणेगी, इतना मेरा तसल्ली ना बणे। क्यों, तेरी कोख तै जाम रह्या हूँ, तेरी माननी पड़ेगी। इलाज के है? तो मेरी नहीं मानेगा तो और किसकी मानेगा? काले मुंह आले मानने ही कोनी, ऊंचा ऊंचा ना बोलै, भीतां कै भी कान हो। तो सारी बर न्यू ना करया कर, काला मुंह वाला, काला मुंह वाला, ठीक है? तू मेरी बात मान लिया कर ना, अपणा लठ बाज जाएगा इब, और वो स्वाद ले। मेरा बाबू भी काला था, क्या हाथ ब्याह करवा, टाल कर दे। फौजी था वो। फौजी था वो। मैं कहूँ हूँ ना, इस बात पर गौर कर लिए। कर ली गौर। न्यू छोरे की बेइज्जती करवाई कोन जा। आज एक न्यू तेरा ही रोऊंगी, पहले तो अगला पछला, और तो पाछै देखूंगी। रेखा, आए, न्यू कही थी मन्नै तेरे तै घेर में जाकर डांगरां की छानी छुनी कर आइए, गोबर हटा आइए, तू किमे भी ना कर का रही, उन्हें डोका ही ना दिया। तो फिर मैं के करूं, मैं नौकरानी इस घर की? कर ले अपणा। न्यू क्यूकर बोली? सही बोलूं हूँ, के गलत बोल दिया? तो नौकरानी वाली कौन सी बात होगी बैरण, इसी तू ब्याही आ रही है, इसी मैं आ रही हूँ। हाँ तो इसी आ रही है ना, तो कर ले अपणा, मेरे तै क्यों बताण लाग रही है? तो मैं रोटी तो घालूं थी, जब कहूँ थी खेत में तो फोन आ गया, रोटी पहुंचानी है, तू जा तो उड़ै भेज दी थी। तू तो बहुत घणी स्याणी, भीतर भीतर का काम तो तू करै अर गोबर कूड़े का मैं करूँ, क्यों करूँ? क्यां तै, तड़के का यो डांगरां का सारा मैं ना करूँ? तो फिर के एहसान करे, करे तो खाओ भी तो तम हो, मेरा के है आड़ै, एकली मैं ही तो हूँ, मेरा तो खसम भी कोन्या आड़ै। अरे, फिर इसी बात करण लाग रही, खसम तै के हम घी ना भेजते, हैं? आए ओड़ दूध ना पींता, तू पर ना। तनख्वाह नहीं आती उसकी, उन्हें कौन भरता है? तू इतनी आडी आडी क्यां तै बतलावै है? सही बतलाऊं, मैं आडी ना बतलाती, मेरी तो आंखें खुली हैं। इब खुली हैं? अरे तनख्वाह आवे तो बाबू धोरै आवे, हम के करां उसकी तनख्वाह का? अच्छा, बाबू आवे तो बाबू खर्चा कोनी करता इस घर में? ना बेबे, आज तो तेरे तेवर बदले बदले हो रहे हैं, किमे गलती होगी हो तो वा बता दे, न्यू आडी टेढ़ी क्यां तै बतलावै है? अच्छा, तन्नै गलती का है ना बेरा, मैं बताऊंगी तेरे तै गलती। वो तो ठीक ठाक भेजी थी, घंटा पहला कत्ती ठीक थी, तू तो कत्ती न्यू पाड़नी बिल्ली की ढाळ आवै है। ठीक ना थी मैं, ठीक ही होई हूँ मैं। मैं अक्ल मेरै पहले आ जाए ना तो सारी बात ठीक हो जाए। किसी ने कान कून तो ना भर दिए हैं तेरे? के बात है, कान भरना, मैं इसी रोटी कोनी खांदी? तो रोटी तो पहले भी खाया करती, आज तो तन्नै और किसे चूल्हे की रोटी खा रखी है। घणी फालतू बकवास करने की जरूरत ना है, मेरे तै नहीं कह देगी काम कूम की, मेरा जी करेगा तो मैं करूंगी, ना मैं कोन्या करूं। देखिए ना इसी। इसका क्या हो गया? आज तो ऊंची आवाज में बात ना करी थी, बेबे, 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 बेबे करके आगा आगा हुई रहा करती, और आज करड़ी सिखावानी है किसे की ना। मेरे तो रेखा की सोच आवे है, बता। आज तै पहला कदे न्यू ना बोली थी। चारों के हम कंडे हैं ना मैं भी। क्या हो गया बेटा? बुआ। हाँ बेटी। कुछ ना हो। ए, मन्नै एकली जांदी देखी तू, फिर कोन्या जी टिक्या। मखा ले चाल के बैठी बैठी बधाएगी, मैं भी तुड़वा ल्याऊं, लिकड़े ल्यान्दी होगी, मखा और तो के करेगी। कोई बात ना बुआ, ये तो मैं ले जाऊंगी। एकली तो के आई हूँ। आज रेखा के तेवर और ढाळ के हो रहे हैं। मेरे सामने आज अजीबो गरीब तरीके तै बात करी, नौकर कोन्या, न्यू कोन्या, जी में आओगा तो काम करूंगी, ना तो कोन्या करूं। बेरा ना किसकी भखाई सिखाई में आई है। बेटी, आज की बात के नई सै, मैं तो न्यू ए ना बोलूं थी, मैं तो आई उस दिन की देखण लाग रही सूं। के बुआ? के बुआ के? मन्नै भी बातां पे गौर कोनी करी थी। क्यों? हाँ। बहू तो मेरे सै कोनी, मन्नै तो वाए बात थामे चांद का टुकड़ा लागे सै। सही बात है। डरती बोलूं भी कोनी बेबे, बोलण का धर्म भी कोनी कर रही थी। मैं तो नौकरानी समझ राखी सूं, या तो खा खा के पाडी सी पड़ रही। तेरे आगे भी कहवै थी? मेरे आगे भी कह थी, और बाहर भी बड़ांदी होगी, या तो मेरे आगे बेबे सूं कह दी तो मन्नै बेरा पाट गया। तेरे आगे कह दी तो बाहर के या कसर छोड़ेगी, बाहर भी गांदी होगी। अरे एक बात और है। हाँ। क्यूकर दे तन्नै कही थी, मैं कहूँ थी बेबे एकली के दुखी होगी, ले मैं गेल ला के करवा दूंगी। परदेसी ना। क्यों है बेटी? कुछ ना, मेरे यो धूल माटी की एलर्जी है। सिखा जा, तू ले, मैं तोड़ दूंगी ये तो। ना, कोई बात ना बुआ, और बल्कि ना आप आया करदी भाज के नै, न्यू बेरा दिक्कत बणै बेबे कै, मैं कर लूंगी, आज किमे भी ना बोली। और बोल, ले मैं बताऊंगी तो तू सुनी जा बस इब। हाँ। न्यू बोली, मन्नै के चोरां के देणे सैं डांगर, मेरा के खसम दूध पियो साड़ै, मैं तो गेल जाऊंगी। हाँ, सच्ची है, खसम वाली भी कहवै थी न्यू री, मेरा के आदमी खाण पीण ती आवै है। और तो न्यू बोली, तनखा थारै हाथ में आवै। हाँ, न्यू बोली, सारी कमाई नै धड़ में धर ले सै, मन्नै तो अठन्नी भी कोनी दे, मैं तो मजदूरां की ढाल न्यू पीसे मांगदी हांडी जाऊं सूं, हाथ फैला फैला के भिखारण की ढाल है, मैं तो भिखारण बणा राखी सूं, मैं तो सुनी गई बेटी, जोर तक चल लिया। इतना पेट पाप भीतर में ले बैठी है, पहले मुंह माथा फूक देवे, हम तो गेल्यां ही भेज देवां, ये बता, मन्नै काम के लालच में ना राख राखी बुआ या। ए बेटी, मन्नै बेरा सै तेरा तो। हाँ। ये तो काट्यां में समाण जोगी। वो आप पे छोड़ के ना जा रहा है, अक हफ्ते 10 दिन में तो चक्कर मार दिया करूंगा। एक कालो उसका वो दूसरे। एक बात और बता। हाँ। इनके घर तै तेरे कोई सूट साट मंगवाए थे के तन्नै? मन्नै क्यों मंगवाया था आप? मेरा पीहर हलवा सै, अर बोल्या, बेबे, मेरे तो लत्ते पहरण नै कोनी। बोल्या, मन्नै है ना, 1100-1100 के एक बेरा ना क्यूकरे बोल रहे थे बेबे, मेरे इतने तो दिमाग में वाई बात। मन्नै तो कदे किमे कह के नहीं मंगवाया, वो अपनी खुशी तै किमे अपना ले आई अर गेल्या मेरा ले आई, राजी खुशी तै दे दिया तो चुचकार करने ले लिया, मन्नै तो कदे कमी पेशी नहीं काढ़ी। न्यू कहे, मैं तो इसनै ढकूं सूं, इसका तन भी मन्नै ढकणा पड़ रहा सै। क्यों बता, मेरे के यार, मेरे घर के हाथ के धरती में ढक रहे हैं? वो तो मन्नै के बेरा बेटी दे, मन्नै के तन्नै बताई सै? कदे बताई लुगाई है तो। अगर एक न्यू ले आई सै मेरा, उसे नै बताई, जिते बेरा पाट्या होगा मन्नै। हाँ, या बात भी है, ले ना गई है जो बताई है। हाँ, तो ये बात सै बेटी, के हुआ होगी, बस तू उसके तो छोड़ दे। कोई बात ना, करूंगी मैं घरां बात, कि इसका इतना जी दुख है ना, तो अगली नै टोर दो अपना, उसका खसम आ के नै ले जाएगा। ले जाएगा, क्यों राड़ करवा रखी सै, लोग तमाशा देख तै बेहूदी, आगा आगा देख। और सासू वाला सारा फर्ज निभाण लाग रही, बालकां की ढाल नै राखण लाग रही, और फिर भी वाए पाछले पछाड़े वाए बुराई थी आई। बुराई कोनी, गू का टोकरा तेरे सिर पै आवेगा। सासू सुसू का नाता छोड़ बेटी, जिठानी बन के रह ले। मन्नै क्या ना लेणा यो टोकरा। हाँ। आपां तो कह देंगे आज खुली जाके नै। ए बेटी, तू न्यू ना जा, ले, ले मैं काढूंगी। ले, तेरा टेंशन बहुत हो रही सै, देखिए। ले, न्यू ना जा। ले, न्यू तो मैं काढूं। आए बेटी, क्यों घोळो हो, न्यू बता दे, के चाहो सो? क्यों रीना नै कहो आडी टेढ़ी, या तन्नै कह अर तू इसनै कह सै, अच्छी बात सै? ठीक है, कहण लाग रही हूँ बाबू, मैं किमे गलत कोन्या कहती, ठीक सै? मैं तो कति नौकरानी समझ राखी हूँ इसनै इस घर की। देख बाबू, या बोल बाणी है, पहला कद्दे भी न्यू ना बोल्या करती, हैं? अर मेरे नाम की भरी बैठी है, दूसरे घर रोवे जा जाके नै। आए घर का काम सै, घर का काम में कौन नौकर हो सै, कौन सहाय कर ले? तो घर का काम हो तो बाबू सारा मेरे जिम्मे लग राख्या है के? गतवाड़ा कर, घेर कर, गोबर कूड़े का, सब क्यां का मैं करूँ हूँ। आज तै खेत में नहीं जाण दी बाबू मन्नै या, खेत कर का होया काम मैं आगे जाकर मैं करके आई हूँ। जाण बूझ के कोन्या जाण दी, अब छोटी बहू नै भेजेगी और तन्नै कहवेंगे, देख या भी काम करे है, तू दिखा है ना उड़ै तो अपनी बड़ाई करणवान की मारी। यो पेट पाप सै बाबू ही कह, हैं? जो काम करेगा ना, बड़ाई तो भाई लेगा दे, सीधी बात है। हाँ, तो वही तो कहूँ, मेरा काम तो दिखता है कोनी, बड़ाई तो इससे नै मिलण लाग रही है। तो तू कर ले सारा घर का, फिर। क्यों कर लूँ मैं? मैं कोन्या करूँ कुछ भी, जब मैं किमे करती तो नहीं। किमे बात भी होई होगी, पर आगे पाछे तो रोंदी क्यां तै हांडै है, फलाणा गनु कंदी हांडै या, मेरा तो धणी आड़ै नहीं रहता, मेरे तो धणी की तनख्वाह बंद। के करेगा? लाग जाओ पसरी में। मन्नै जरूरत ना सै, ठीक सै? अरे भाई रे, वो छोरा धोरै फोन कर दे नरेश के धोरै। इस बंदड़ी नै ले जाएगा ना, इनका लठ बाजा का काम का काम तमाशा। करड़ा काम हो रहा है, ठाली पड़ी रहो ना, जा तो जूत बाजा थारा। देख, के कहूँ थी मैं? सही बाजा बाज रहा माँ। तो फिर मन ये, अरे छोटनी तो अलग होए गई। अरे कोई दिन मैं बड़नी नै भी कर दूंगी। ये बात माँ, काम की चीज है भाई। फिर होगी तसल्ली? पक्की होगी तो। देख ले भी तो, न्यू हो रही है जमा न्यू, स्वाद सा आ रहा जमा, घी से गल रही है। थारी गेल्या तो इसी कहाणी करे, सवेरे ले जे तमने खेत में, शाम ने मुंह दे रे बाड़े, किमी कोन बोलो तमी। फिर काम करता कौन माड़ा होवे है? मैं तो काम तै को कटती ना, मैं तो इसके बोलण तै दुखी हो रही हूँ। अर तो मेरे ती तो किमे कहण की जरूरत नहीं सै, अपनी रांडी ती कह ले किमे। देख बोलना। ठीक सै भाई, मैं तो किमे कोन कहंदा। बाबू, कर दूंगा नरेश के धोरै फोन, ले जाएगा अपनी नै गेल। हाँ, हाँ, कर दिए, मैं अपना बैग पैक करूँ हूँ, गेल ले जाऊंगी। कर दे, कर दे फोन, जाण की मारी तो लड़दी हांडै है, बहाने टोहवै है या, साफ साफ कह देवे तो क्या खातर। बेरा ना भाई, पहले तो ठीक रहा करदी जमा ढंग तै, ई बेरा कोन्या के दिख रहा, के कोन दिख रहा, समझ में ना आंदी म्हारे तो। बाबू, मन्नै बेरा है राम कहाणी कित चल रही है। कित चल रही है? या बुआ बैठी उरै घर नै, इसनै के काम है? इसनै करवाया यो काम? एक बात आ, उड़ै इसके सासरै जाके देख ले तू, एक माणस भी इसकी मेर लेंदा पाए जे तो सारे गाल बकदे पाओगे, सबके बाट का बाट भिड़वा रखे हैं, तो इस परिवार नै कुकर रहने देगी या? तो या ये बात सै तो भाई, इस बात का तो मैं भेद काढे बिना कोन छोड़ूं मैं। एक बात आ, तीसरे दिन के काम है, या न्यू सोचा है, मतलब भाई आ जा मेरे काबू में, अर ये न्यारे न्यारे हो जा सारा सांग, मन्नै उड़ै भी जगह रहे अर उड़ै भी जगह रहे, उड़ै मेरा फूफा सै कोनी कह कहनी आ। या के छोरी सै भाई, या तो काळ सै फिर। ताड़ के है, तू बेशक तसल्ली कर ले बाबू, मन्ने तेरे ती दी बता। घाल लूंगा कर भाई। एक बात है माँ, एक नंबर है तू। एक नंबर कोनी, छोटनी तो चली जाएगी छोरा गेल। हाँ। और ऐसे आलम लगाऊंगी, ऐसे आलम लगाऊंगी, छोरा ही मजबूर हो जाएगा और इसका यो बुडंगड़ सुसरा भी मजबूर हो जाएगा काढण खातर, काढेगा इस बहू ने। यो मेरा मामा ही तो कोनी पाली रहा। अरे तो यो ही तो कहूँ सूं, यो ही न्यू कहेगा, लिकड़ मेरे घर तै, तन्ने तो नाश कर दिया म्हारा। और फेर के कहा था, 5 लाख दे दे मामा, तन्ने भीख क्यां खातर मांगी, तू 5 लाख ने रोवे सै, और मैं बात कर रही करोड़ां की, यो टिंगर बचेगा, इसने दे देंगे पागल होने की दवाई, सारा सब किमे तेरे ही नाम, घर भी, जमीन भी। या बात सौ का पता की पकड़ी माँ तन्ने। देख ले भी तू, हाँ। फिर न्यू ले आई थी के मैं तन्ने गेले, किमे तो दहेज में सोच राखी के मैंने, जिबे तो ले आई सूं तन्ने मैं। एक बात है, मेरा बाबू बेशक मर गया हो, मर जाण दे उसने। मेरा बाबू वाला दिमाग भी तेरे में आ गया है। तो फौजी था वो, वो कहा करे उसने गोडे घिसाए फौज में, मेरा दिमाग दे गया उरे। हाँ। अब तो कमाइए इस दिमाग तै। इबी दिमाग कोनी बेबे तेरे में, झोला तेरा उठेगा, इसका कोनी उठे। बहुत दिमाग लगावे सै, हैं? देख किस तरह दिमाग लगा सै तन्ने। उसका न्यू करवा दूंगी, इसका न्यू घर तै कढवा दूंगी, सब किमे छोरा का नाम हो जाएगा। अरे मैं तो नहीं हो गुस्सा। सफाई ना देवे, मैंने सारी सुन ली। देख झोला जो धरया, ठा ले माँ बेटा दोनों जणे। बाबू। ये देखा सा बाबू। ठा ले ने। माँ, मैं नहीं कहूँ। छोरी माँ ठा दूंगा तेरे मैं, फेर न्यू बाण बाटा हो सै। ना भाई। हाँ। इसी बाण लग रहा है। धक्के तेरा लाग, लिकड़ ले, बढ़िया रहेगी। हाँ, लिकड़ ले। के बात होगी बाबू, न्यू तो के ए, के बात, सत्यानाशनिया सा? हाँ? ये बहुत माँ बेटा दिमाग लगा रहे सैं। बोले, एक तोड़ा घलवा दी सारी, इसने घर तै कढवा दूंगी। बोले, यो बुढ़ंगड़ सा ना मजबूर हो जाएगा, धक्के मार पैसा काम कर दूंगी मैं। कौन करे? मेरी माँ ने करे सारा काम यो। हाँ? हाँ। झूठ ना बोले। समझ में नहीं आ रही, के हो रहा बुआ? बुआ इस तरह की बात क्यों करेगी बाबू? हाँ। अरे घर की तू छोरी संभाल है। देख ले, हाँ? मैं कम दिन ये भाई भी मेरे खिलाफ हो गया, इसने माँ मान जा भी। झोला ठा ले, इस कारण तेरे ले जा तै बढ़िया रहेगी। इसी बात होनी नहीं चाहिए। बेटी, सब किमे करया धरया इसका सै। गाल तो कह दूं इसने। मतलब बाबू? हाँ, तेरी अटबट लगानी, इसकी अटबट लगानी कि पाड़ तिवाड़ा करवाना, घर तै सारा कढवा दूंगी, सब किमे इसका नाम हो जाए। रेखा, बाबू सही कहे, बुआ ने तेरे खिलाफ मेरे तै बताई थी आके ने गितवाड़ में आके, रेखा ने तेरे बारे में बेरा ना किस किस का आगे रोंती हांडै है, ये इस तरह की बोलबाणी बुआ की थी। पर मन्ने तो किसे आगे कुछ ना कही थी बेबे, अर मेरे ती भी या बात बुआ ने कही थी, अक तू घर की नौकरानी समझ राखी है। देख ले। सब किमे प्रदीप का अर प्रदीप की बहू के हाथ में सै। अच्छा। आ गई नहीं या बात है? आए, तेरे की ठा जाएगा हमारे घर का नाश करवा के ना? नोट कम देंगे बाबू, किल्ले आले। यानी कि पैसे कोनी दी तो हमारे घर का नाश कर दो। तो मेरा के भाई हक कोनी है? मैंने दिल तै भाई मान्या था, कौन सा के कर दिया था? ओहो, फिर नू कह देना, मेरा हक मांगूंगी। तो बुआ? म्हारा नाश करके घर हक मांगे के? तो फिर सब किमे तेरा कर दिया, के कोनी करया तेरा? तो थोड़े बहुत भी हक कोनी था के मेरा? इतने रुपये मिले थे। आए ओड़ ती इज्जत देन लाग रहे, मान सम्मान देन लाग रहे, जांदे ओड़ ती तेरी मान देन लाग रहे, और क्यों है रे छोड़? रहण दे बेबे, आंदे जात तार ली थी तेरे खसम ने, भतीजा कहण का लायक कोनी हो। कोई और बात कही थी ना, और फिर भी मन्ने इतने समझाए, हैं, तेरी इतनी आवभगत करी, इतना तेरी मान मर्यादा राखी मन्ने, और तन्ने यो सिला दिया। अरे बुआ, हमने तो क्या करना छोड़ दी थी। चल। ठीक सै। आगे ले होगी या होना चाहिए। फित्ता मारेगी या हमारे किल्या में। बस का टाइम हो रहा बुआ, लिकड़ जा तौली ही। चल, चली जा ना, या कहता है। तो खाए भाई, यो तो भला हो परमात्मा का, मैं तो आड़ा आया था, मैं तो सुन ली ना ही, ना तो जमा गांठ बांध के धर दी थी, सारा कुणबा की। न्यू कह रहे रेखा, सीख तो पत्थर ने पाड़ दिया करे, हैं? और देख दोनों किस किस खाई में आए हैं, घर का ही माणस अर घर में दो टूक करवाण लग गया। ना बेबे, आज के बाद मैं किसे किसे खाई में कोनी आऊं। मेरे पे पहली अर आखरी गलती होई है। अर बाबू, थारे पे भी हाथ जोड़ के माफी मांगू, जो मैं उल्टी सीधी बोली। ए बेटी, किमी बात कोन्या। अरे भगवान का मैं तो हाथ जोड़ू उसका आगे, चोखा मेरा घर है ना, ना बिखर जा, सारा रह गया नुक्का। बाबू, भगवान के करेगा, संदक दिख्या कर दी। इनका काम धाम था किमे उरा, क्यां की मदद करया कर दी उरा? अरे भाई, मैं तो भाई छोरी सा भाई, किमी बात कोनी, बेबे सै, आ गई भाई, किमी बात कोनी है। बेरा पाट गया। न्यू कहा करें रेखा, सीख तो पत्थर ने भी पाड़ दिया करे, और बुआ की उससे सीख के सिखारा आपां दोनों जणी हो गए। ए बेटी, मैं तन्ने कहूँ सूं, थारे दोनों आता है, यो पहले घर चाल्या करदा ना, इस घर ने नू ही बांध के राखियो, नू ही चलाइयो। ना बाबू, पहले की ढाल ए रवांगे। और चलो, आज या सीख तो मिली हमने, और कोई बाहर का नू बकावा सिखाओ तो उसकी सिखाई में नहीं आना चाहिए। अपना घर परिवार अपना ही हो सै, और बाहर के बाहर के। हाँ, आज पाछे कोई कुछ कहोगा ना, मैं आती ही तेरे ते बताऊंगी बेबे। और मेरे ते भी कोई किमे कहोगा ना, तो मैं सारे ते बताऊंगी। चल ठीक है, इसे खुशी में हलवा बना लूं। हाँ, हाँ। ठीक है। बना ले। बना ले भाई हलवा, एक भूतनी निकल गई चोखा करता है, और एक भूत और आ रहा था, जम हो रहा था। आगे तो ना बड़न दी बाबू ने। मैं जमाए कोनी बड़न दूं, चिंता ना कर तू।